हे जी वेद शास्त्र ढूंढ लिए। हो एक ओम बराबर ना कोन्या, अरे सरवण जैसा पूत जगत में, सरवण जैसा पूत जगत में, कौशल्या जैसी माँ कोन्या। वेद शास्त्र ढूंढ लिए पर ओम बराबर ना कोन्या। वेद शास्त्र ढूंढ लिए पर ओम बराबर ना कोन्या। सरवण जैसा पूत जगत में, सरवण जैसा पूत जगत में, कौशल्या जैसी माँ कोन्या। वेद शास्त्र ढूंढ लिए। ओहो। बताया प्रेमी सज्जनों कि भारत एक आर्यव्रत देश कहलाया है। आज भी बड़े बड़े वीर पुरुष भारत में पैदा हुए, अपना नाम रोशन करके गए, अपने देश का नाम रोशन करके गए। और पहली कली के माध्यम से क्या बताया, कैसे लिखा? Hello, hello. दिख कोन्या ताल, हाँ। अरे कोन्या ताल सरोवर जैसा, गंगा जैसा नीर नहीं। परशुराम सा फरसा कोन्या, चाणक सा वजीर नहीं। सीता जैसी नहीं सती और अर्जुन जैसा तीर नहीं। रामचंद्र सा राज जगत में, लक्ष्मण सी लकीर नहीं। नंद बाबा सा भक्त नहीं रे। ओ नंद बाबा सा भगत नहीं रे। और कामधनु जैसी गा कोन्या। अरे वेद शास्त्र ढूंढ लिए पर ओम बराबर ना कोन्या। वेद शास्त्र ढूंढ लिए। ओहो। दिख हिंदी जैसी, हाँ, अरे हिंदी जैसी नहीं पढ़ाई, भारत जैसा देश नहीं। झूठ बराबर पाप नहीं और खादी जैसा भेष नहीं। छाती के मां घा कर दे इसा, हाँ। बोल बराबर ठेस नहीं। सांस बराबर संग नहीं और खून बराबर केस नहीं। अरे हनुमान सी गदा नहीं रे। ओ हनुमान सी रे गदा नहीं रे। और अंगद जैसा पा कोन्या। ओ वेद शास्त्र ढूंढ लिए पर ओम बराबर ना कोन्या। वेद शास्त्र ढूंढ लिए। और आज बड़ा ही सुंदर ये विशाल जनसमूह और बीजेपी सरकार के सभी विधायकों का बड़ा ही मान सम्मान। कहते हैं कि अच्छे दिन बहुत पहले आ गए थे और आज भी अच्छे दिन आ गए हैं। किस तरह से बीजेपी सरकार ने भारत का पूरा नक्शा बदल दिया, इसी तरह से तीसरी कली के माध्यम से बताया कि इस भारत देश में कैसे कैसे लोग हुए। क्या लिख दिया, कैसे बताया? दिखे कृष्ण जैसा, हाँ। अरे कृष्ण जैसा योगी ना और रावण सा अभिमान नहीं। कितना ही घमंड तिजोरी भारी हो धन की, करण जैसा धनवान नहीं। अरे दुर्योधन सीना नहीं रे। ओ दुर्योधन सीना नहीं रे। उसे हरिश्चंद्र सी हाँ कोन्या। ओ वेद शास्त्र ढूंढ लिए। अरे ओम बराबर ना कोन्या, वेद शास्त्र ढूंढ लिए। वाह। ये करे। और बताया प्रेमी सज्जनों कि जब भी कोई कवि अपनी कोई भजन या कोई रागनी लिखता है तो अपनी आखिरी पांच लाइनों में उस रागनी का निचोड़ कर देता है। और दादा पंडित लक्ष्मी चंद ने आखिरी लाइनों के माध्यम से इस भारत देश की गौरव गाथा का वर्णन कर दिया। आइए आखिरी कली के माध्यम से क्या कह दिया। सूरज जैसा, हाँ। ओहो। अरे सूरज जैसा तेज नहीं और चंदा सा प्रकाश नहीं, गौतम जैसे हो नहीं महात्मा, मछली जैसा मांस नहीं, महाराणा प्रताप जरी का और बहादुर खास नहीं, दूजा अब तक नहीं मात ने कोई जन्म्या वीर।